किसी ने पूछा, किसी ने पूछा तेरा जलवा जलाल कितना है, किसी ने पूछा तेरा व्यापार कितना है, किसी ने पूछा तेरा घर परिवार कितना है, पर आज तक किसी ने ये नहीं पूछा कि तेरे को राम से प्यार कितना है, तेरे को राम से प्यार कितना है। माता पार्वती बहुत सुंदर प्रश्न करे, भोलेनाथ, दुनिया के मनखे तोर जपन करथे, ते काकर जपन करथस? ये उत्तर भला मोला बता देते। भगवान शंकर हे तुन कथे, वाह पार्वती, बहुत सुंदर प्रश्न करेस वो, कि अतका गहराई के प्रश्न करेस ना। मोला वो राम नाम मोती ला खोजे बर कहाँ जाए लगही? समुद्र के भीतरी में की। सही बात हे, ऊपर ला टोरबे तभो कहीं कहीं मिल जाही। काय मिलही ऊपर ला टोरबे त? घोंघी अउ सुतई। मेहनत व्यर्थ नहीं जाए, दुनों काम आ जाही कि। हाँ, घोंघी घलो दरवाजा में कूद के झालर बनाए काम आ जाही, सुतई कोरोनी कोरे काम आ जाही। ऊपर ला टोरबे त, लेकिन भीतरी में कोनो जाबे तो का मिलही कि असली चीज।